आप सुन रहे हैं जीके म्यूजिक इंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मुलाकात कोइला रोइले ओकरा से बात करेला रोइले ओकरा से बात करेला ढेर दिन भइल मुलाकात कोइला रोइले ओकरा से बात करेला बात सुना हमार कानों से बात सुना हमार कानों से बोल का हाल बा हमारा जानू के हो बोल का हाल बा हमारा जानू के हो का हाल बा रिकॉर्डिंग स्टूडियो का हाल बा का हाल बा का हाल बा का हाल बा हमारा जानू के हो जान से ज्यादा करी हो कदा से प्यार तू ही बताओ सारू कैसे दिबिसा जान से ज्यादा करी हो कदा से प्यार तू ही बताओ सारू कैसे दिबिसा दिहल गिफ्ट हम सोना जानू के हो दिहल गिफ्ट हम सोना जानू के हो बोल का हाल बा हमारा जानू के हो बोल का हाल बा हमारा जानू के हो का हाल बा का हाल बा आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। का हाल बा हमारा जानू के हो कहली हम प्यार बाके गइली भुलाई भक्ति निराला के तोना बताई कहली हम प्यार बाके गइली भुलाई भक्ति निराला के तोना बताई जख्मी जहरा से मिला तो जानो से हो जख्मी